ख्रिस्त में मोर दुलार आयो आबा और भाई बहन मन सब मन के जय जिसु। हमें नवंबर के अंतिम सप्ताह में पहुँची और दिसंबर के पहला सप्ताह में जाए के लिए हमें रोई खाई और हमार माता कलीसिया हमके ई समय में ई नवंबर लास्ट और दिसंबर के शुरुआत में हमके एक विशेष समय देला जेके हमें कहिला आगमन काल। और ये आगमन काल के हमें पहला हफ्ता में आई और ये हफ्ता के वचन द्वारा प्रभु यीशु उदाहरण के रूप में हमके बतात है उकर योजना, उकर उ का चाहेल हमार से। तो प्रभु यीशु आज ये आगमन के पहला हफ्ता में सुसमाचार द्वारा वो हमके एक उदाहरण देला, नोवास के उदाहरण देला और कहेला कि नोवास के समय में आदिमन अपन अपन काम में व्यस्त रहें, ओमन ईश्वर के बारे में नहीं सोचत रहे, जाने एक दूसरे के बारे में नहीं सोचत रहे, ओमन अपन काम उदाम में व्यस्त रहे, शादी ब्याह में ओमन व्यस्त रहे। खाली नोवास एक धर्मी आदमी रहे जे ईश्वर के बारे में मनन चिंतन करत रहे और ईश्वर के बारे में सोचत रहे। तो आज हमके ई समय में प्रभु यीशु ई आगमन के समय में हमें जखन पहला हफ्ता में आई तो प्रभु यीशु हमके ई समय देते आगमन जे विश्वास करके हमें केकरो लगिन रोई। तो ये आगमन के समय में हमें प्रभु यीशु के आवे लगिन हमें अपेक्षा करते, प्रभु यीशु के अपेक्षा करती। तो ई समय में प्रभु यीशु हमके है वचन में ई आज के सुसमाचार में प्रभु यीशु कहते कि जैसन नुआस के समय में आदि मनन चिंतन नहीं करत रहे, जैसन नुआस अपने आप के धार्मिक मनत रहे और प्रभु के बारे में मनन चिंतन करत रहे, उसने है हमके भी प्रभु यीशु हमारी माता कलीसिया के द्वारा हमके समय देते कि हमें भी प्रभु यीशु के विषय में प्रभु यीशु के बारे में मनन चिंतन करबई। तो मैं आज और मन के एक छोटा सा कहानी बताई के मैं के बोले के लिए जात हूँ कि एक बाप और एक बेटा रहे जे मन आकाश में जखन हवाई जहाज जात रहे तो ई बाप और बेटा रोज दिन निकल के आँख ऊपरे उठाए के देखत रहे और बेटा हर बहुत खुशी होत रहे कि वो हवाई जहाज तो आकाश में उड़त है। तो जखन रोज दिन तो बाप हर देखेल कि ओकर बेटा तो बहुत खुशी है वो हवाई जहाज के देखे के कि वो हवाई जहाज तो बहुत ऊपरे उड़ेला। तो एक दिन बाप हर सोचला कि बेटा हवाई जहाज चल मैं आज तो के हवाई जहाज के सामने से देखाबो, नज़दीक से देखाबो। और मन एयरपोर्ट जाए ना और जखन वो बेटा हर देखेला हवाई जहाज के सामने से तो वो कहेला वाओ हवाई जहाज एरोप्लेन तो इतना बड़का है, एक घर लिखे है। और बाप हर कहल कि हाँ जखन हमें सामने से देखिला तो हमें ओकर गहराई के देखे के पड़ेला, ओकर कितना बड़का है से कि हमें देखे के पड़ेला, लेकिन जखन हमें दूरिया से देखी तो वो इतने बड़का दिखाएला। तो मोर दुलर आयो बाबा और भाई बहन मन ये कहानी में जैसन हमें पावेला कि हवाई जहाज के जखन दूरिया से देखी तो हमके छोटो सा दिखाएला और लेकिन जखन हमें सामने से देखी तो हमें जाने लगे कितना बड़का है। हमें भी हमें प्रभु के भी ईश्वर के भी जखन हमें दूरिया से देखिला, दूरिया से सुनीला, दूरिया से देखिला तो हमके लगे कि ईश्वर तो बहुत छोटा है, हमें ओके समय भी देवे के नहीं पड़ेला। लेकिन जखन हमें ईश्वर के सामने से देखिला, नज़दीक से देखिला तो हमें जाने के लिए पड़ेला कि उकर प्यार हमार लगन कितना गहरा है और वो हमार लगन कितना कुछ सोचेला। ये क्रिसमस के समय में, ये आगमन के समय में, ये समय में जखन हमें प्रभु यीशु के अपेक्षा करो थी, जखन हमें प्रभु यीशु के आगमन में हमें रेडी तैयारी करो थी, प्रभु यीशु के जन्म के मनाए लगिन हमें बहुत रकम से तैयार करो थी, उसने हमें जाने के लिए प्रभु यीशु तो स्वर्ग छोड़ के दुनिया में आए गला कि वो हमार नज़दीक रह के हमार दुख तकलीफ के सहे के लिए पड़ी। तो उसने है हमके आज प्रभु यीशु ये वचन के द्वारा हमके आमंत्रित करो थे, निमंत्रण देते ताकि हमें भी प्रभु यीशु के पासे आबोई, ईश्वर के पासे आबोई और आए के देखबोई कि उकर प्यार हमार लगन कितना गहरा है। तो मोर दुलार आयो आबा और भाई बहन मन प्रभु यीशु तो संत मत्ती के सुसमाचार में कहिए तोहरे जे मन थकल मांदल और बोझ से दबल मना तो सब मोर पासे आवा और मैं तोहरे के विश्राम देबो। दुलार आयो आबा और भाई बहन मन ऊ विश्राम, ऊ शांति के पावे के लगे हमके प्रभु यीशु के सामने आवे के लगी। और जखन हमें प्रभु यीशु के सामने आवे के ले पारबो, जखन हमें ओकर नज़दीक में रहबो, तो हमें प्रभु यीशु ईश्वर कितना महान है, कितना हमके प्यार करेला, ओके हमें जाने के लिए पारबो। तो सब मन के जय यीशु।